नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन आज बात करबो अमलेश नागेश के अवइया फिल्म दंडा कोटुम ला लेके। बिल्कुल, दंडा कोटुम ला लेके आप सब झन अगोरा करत हो कि फिल्म के आखिर का कुछ अपडेट हे। तो आप ला बता दों कि कहत यही जावत रहिस हवे कि फिल्म के जोन हे शूटिंग बहुत जल्दी शुरू होही, लेकिन अभी तक कोई भी सुगबुगाहट समझ में नहीं आवत हे, कोई अपडेट अभी तक नहीं आए हे। काबर नहीं आए हे, आप ला बता दों कि फिल्म के जोन हे बजट बढ़ गे हे, अउ कतना बजट अउ आगे जाही, अभी तो कुछ कहा जा नहीं सके। यही वजह हे कि फिल्म जोन हे अभी तक शूटिंग कंप्लीट नहीं होए हे। कहत यही जावत रहिस हवे कि फिल्म के शूटिंग जोन हे अब एदे जैसे बारिश शुरू होही तो बारिश के महीना म, जैसे जुलाई के महीना म शुरू हो सकथे, लेकिन अभी तक जोन हे कोई खबर नहीं मिले हे। ये फिल्म से जुड़े जितना भी फिल्म मेकर मन हे, ओमन भी जोन हे कुछ जानकारी नहीं दे हे। काबर नहीं देत हे, आप सब झन ला समझ गए हो कि बिल्कुल बजट के जोन मामला गड़बड़ा हे, वो अभी तक सुलझे नहीं हे। यही वजह से कि फिल्म जोन हे डिले हो जावत हे। अब कुछ कुछ लोगन मन ये भी कहत हे कि फिल्म जोन हे अगले बछर यानी मई के महीना म रिलीज होही 2027 म। फिलहाल अभी तक कोई स्पष्ट पुष्टि अभी कोई नहीं करे हे, अउ शूटिंग ला लेके भी कोई जानकारी नहीं दे हे। अउ ये बिल्कुल का सोचे जा सकथे, आप सब झन ला आप समझ गए हो। अमलेश नागेश के ये ड्रीम प्रोजेक्ट हरे, ड्रीम फिल्म हरे, जोन जैसे न वो छत्तीसगढ़ सिनेमा म वापसी करे रहिस हवे, अउ सब्बो झन के सामने म वो ऐलान करे रहिस हे कि भाई मैं आवत हूँ, दंडा कोटुम फिल्म ला लेके आवत हूँ, जोन हमर छत्तीसगढ़ के जल जंगल जमीन के बारे में आप मन ला देखे बर मिलही, कहानी जोन हे हम सब्बो झन ला जाने बर मिलही। फिलहाल ये फिल्म के अगोरा तो हम सब्बो झन ला हे, अमलेश नागेश के जितना भी चाहने वाला हे, वो मन ला पूरा अगोरा हे, मोला भी अगोरा हे कि फिल्म में आखिर का कुछ नवा देखे बर मिलही। जल जंगल जमीन हमर आदिवासी भाई मन के जोन कहानी हे, हम सब झन ला देखे बर मिलही कि फिल्म के जो बजट हे, वो बिल्कुल गड़बड़ा गे। यही वजह हे जोन लगातार डिले हो जाथे। फिलहाल कब शूटिंग शुरू होही, अभी कुछ समझ में नहीं आत हे, लेकिन कुछ लोगन मन ये भी कहत हे कि फिल्म के शूटिंग जोन हे मात्र 20% बचे हे, अउ 20% शूटिंग जो हे बहुत ही जल्दी शुरू होवइया हे। फिलहाल अइसन बारिश के मौसम म अगर फिल्म के शूटिंग होही तो बजट के अगर बात करबो तो सिरतोन म एक बार फिर से बजट जोन हे अउ बढ़ सकथे। काबर बारिश के महीना म आप मन जानत हो कि कतना, अउ दूसरी सबसे बड़ी बात ये हे कि महंगाई घलोक बढ़ गे हे। अइसन म बजट के बढ़ना अउ प्रोड्यूसर नवा लाना ये बहुत बड़े चैलेंजिंग के काम हे। तो ये चैलेंजिंग ला कैसे एक्सेप्ट करथे अउ कैसे एखर से उभर के बाहर निकलथे अउ कैसे ये फिल्म जोन हे सिनेमा हॉल म आथे, ये देखना बेहद दिलचस्प होही। फिलहाल ये फिल्म ला लेके जोन जानकारी आगू आही, सबले पहली अपडेट आप सब झन ला हम देवत रहिबो। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।